वाचून सेवा भो। रख लीजो लजिया हमारी आए। ए आजू ना बाजूती रे प्रगोट सेवा। रे माई मूरती मारी आए। ए सेवादास महाराज, तोन प्रार्थना, विनंती, करुणा, असे प्रकारेती प्रार्थना कराचा। तारे शिवाय काई छेई करताणी बंजारारो एक कुलदैवत तोन मानाचा, करन तोन आठवण कराचा। डावी वडीती र नीर भरोच भो। ए पूजा सारू जवळ आऊ आए। हात जोडून जलदी आजो रे आहो रे। हो, ए सेवादास महाराज, तोन प्रार्थना, जल्दी आ, तारे शिवाय काई छेई। संत महात्मा ऊ वात कच, हरीच्या दासा, हरी दाई दिशा, भावे जैसा तैसा हरी एक। करताणी तोन भावेती हाक माराचा, भावेती हाक। सेवादास महाराज फरतो फरतो जे वेळेस हैदराबादे सामू आयेन सुरुवात हुई, सोबतेरे माई लदेणी, भक्तीरो मार्ग चलोगो, लार वेला हुये, आणि अबांग सेवादास महाराजेन आदि माया शक्ती केन लग जावच। सेवादास, अब गच्चप रेरो योग छेई करताणी वेगवेगळे प्रकारेती आदि माया सेवादासेन कच, सेवादासेन। तार कार्य एक समाजेर कार्य, समाजेर सेवा करे सारू आता जन्म होच, उ तू जागतो र आणि समाजेर सेवा सारू लाग, समाजेर सेवा सारू। आपस गुणी रे केरी भायान, सण सण सेवक मारी वातेन जाणू लाग दुनिया भरेन। सण सण सेवक मारी वातेन जाणू लाग दुनिया भरेन। आप सगुणा सेवादास महाराजेन केन लग जावच। सेवादास जागो व, तोन समाजेरे सेवा सारू जन्म दिनी छू। आप सगुणी केरी भायान, सण सण सेवक मारी वातेन, जाणो लाग दुनिया फरेन, दुनिया फरेन जाणो लागच, आपणेन काई तरी कार्य करेर छ, करताणी सेवादास महाराजेन कच। आप सगुणी रे केरी भायान, सण सण सेवक मारी वातेन जाणू लाग दुनिया भरेन। सण सण सेवक मारी वातेन जाणू लाग दुनिया भरेन। ए केरो सेवक याडी मान सगुणी। गोदावरी काटे पर भायारी छावणी, गहू धनेर मळ चारो पाणी। गोदावरी काटे पर भायारी छावणी, गहू धनेर मळ चारो पाणी। सेवादास महाराज आदि माया शक्तीन विनंती करताणी वेगवेगळे प्रकारेती, ए मेरी मैया, गोदावरीरे काटे पर मार गौधन छ, बंजारान पाणी मळच, सेवा तेर सुविधा छ, म आत थचू, मारे ढोरून चारो मळच, मार बाल बच्चा, बाळ गोपाळ दही दूध खायवाळ छ, उंदेन जकोण दही दूध मळिय, असे प्रकारेती सेवादास महाराज वेगवेगळे प्रकारेती आदि माया शक्तीन, आदि शक्तीन विनंती करच, विनंती। केरो सेवक याडी मान सगुणी। गोदावरी काटे पर भायारी छावणी, गहू धनेर मळ चारो पाणी। गोदावरी काटे पर भायारी छावणी, गहू धनेर मळ चारो पाणी। ए केरी सगुणी भाया आत मत थामा। फरणू लाग तोन गामो गाम, कुंवी जगे मा नाम मारो। फरणू लाग तोन गामो गाम, कुंवी जगे मा। केरी सगुणी भाया आत मत थाम, केरी सगुणी भाया आत मत थाम, फरणो लागतो न गामो गाम, कु विय जगे म नाम, जगेर माई कु नाम विय। सेवादास, तू जागतो र, तारे शिवाय काई जमेवाळो छेई। कारण जो कोण वेगवेगळे दिकच। केरी सगुणी भाया आत मत थाम, फरणो लागतो न गामो गाम, कु विय जगे मा नाम। फरणो लागर तोन गामो गाम, कु विय जगे मा नाम। सेवादास, ई वात लक्षेर माई रकाड, गामो गाम फरणो लागिय, जना जगेम नाम विय। अरे कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता, असे प्रकारेती आदि माया शक्ती सेवादास महाराजेन समजावच, सेवादास महाराजेन। आणि से वात सामळताणी, ई वात से सामळताणी सेवादास महाराज आदिमायान काई केरोच, ई लक्षेर माई रकाडो। हा, हापा बदू नायकेन हाक मारो भाया। जताताणी न केरी आदि माया, अब चावणी कना शिवराया। ए जताताणी न मन केरी आदि माया, अब चावणी कना शिवराया। हापा बदू नायकेन, हापा बदू नायकेन हाक मारो भाया। ओरे प्रिय बंधून, भाईन हाक मारो, हापा बदू नायकेन हाक मारो भाया। जताताणीन केरी आदि माया, अब छावणी कनासी वटाया, करताणी बदू नायकेन, हापा नायकेन, सेवादास महाराज वेगवेगळे प्रकारेती विनंती करच। ओरे ऊपर सेवादास महाराजेन बदू नायक, हापा नायक काई कच, ये आपण थोडक्यार माई देका। मेरे सज्जनो, बदू नायकेरे रे आखी माई पाणी। खूब फरी आयो तू दुःख भोगताणी, अब कोनी वटावा छावणी। खूब फरी आयो तू दुःख भोगताणी, अब कोनी वटावा छावणी। बदू नायकेरे आखी माई पाणी। सेवादास महाराजेन बदू नायक विनंती करच, हमारे सारू खडेर भारो वेचन हमेन पालन पोषण किदो, हमारे सारू माते पर लकडीर मोळी वाताणीन ओन वेच वेचन हमेन पोसो भिया, हमारे सारू वेगवेगळी तकलीफ हुईच, करताणी तोन हम विनंती कराचा का अब कती जायेर गरज छेई, तू बेस छावणी पर र आणि आंगेर तयारी इसे हम कराचा। हम छुटी गावडी लिया सोबतेर माई, तरी व्यापार करिया, वेगवेगळो धंदो करिया, तोन हम जो कोण बेटी जागे पर बसारन खरावाचा। असे प्रकारेती सेवादास महाराजेन हापा बदू नायक केल लग जावच। बदू नायकेरे रे आखी माई पाणी। खूब फरी आयो तू दुःख भोगताणी, अब कोनी वटावा छावणी। खूब फरी आयो तू दुःख भोगताणी, अब कोनी वटावा। ए, केरो सेवक रे हानु कोनी जमा। होत अवतार करे तारू काम, जाणो लागया मेरे। होत अवतार करे तारू काम, जाणो लागया मेरे काम। केरो सेवक हानु कोनी जमा। बदू नायकेन, भिला कारभारीन, डाये साणेन, गामे माईरे पंचेन, वेगवेगळे प्रकारेती सेवादास महाराज आदि माया की जो कोण सपनो, आदि माया की जो कोण दृष्टांत वेगवेगळे प्रकारेती समजारोच। केरो सेवक हानु कोनी जम, होच अवतार करे सारू काम, जाणो लाग आंगेरे गाम, आंगेर गामेन जायेर छ, आवा गामो गाम आपणेन जायेर छ। हानु सेवादास महाराज वेगवेगळे प्रकारेती नायकेन, गामे माईर साधू पुढारीन, पंचेन केरोच। भायारी वात माने हापा बदू भाई। समनक कीदे ओ तांडेरे माई भळताणी। समनक कीदे ओ तांडेर माई भळताणी। वात मानो, भायारी वात माने हपा बदू भाई। सेवादास महाराज के प्रमाण वात मानगे, भायारी वात माने हपा बदू भाई। समन किदे वो तांडेर माई, भळताणी बनावा रसोई। अब तांडेर जकोण आपणे समन करेर छा, आपणे रीत रिवाजे प्रमाण नायक कारभारीन इशारो दिनो सेवादास महाराज, समन करो। आणि आतेती अब छावणी जकोण आंगेरे गाम आपणेन जायेर छा, आंगेर गाम आपणेन। बदू नायकेरो रे सण कारभारी। भूल चूक न वेणो एकी घरेरी, आदिली आसारी तांडेरे। भूल चूक न वेणो एकी घरेरी, आदिली आरे सारी तांडेरे। बदू केरो सण कारभारी, एक मनक्या घरे जतरी पाल छ आपणी, आपण जतरा घर छ बंजारा तांडेर माई छावणीर ऊपर, घरे घरे लिस्ट ला, वतरा लोकुन, एकी लोक न चुकता आपण समनक बरोबर वेई चाय। बदू नायकेन केरो सण कारभारी, भूल चूक न वे एकी घरेरी, यादी लिया सारी तांडेरी। असे प्रकारेती सेवादास महाराज वेगवेगळे प्रकारेती जकोण समजाताणीन वाट लगावच मेरे सज्जनो। करण भिला कारभारी रे घर घर फर, मोज माप कर लिदो सारी तांडेर, जाणो लागला दन सवार। मोज माप कर लिदो सारी तांडेर, जाणो लागला दन। असे ती भिला कारभारी घर घर फर, मोज माप कर लिदो सारी तांडेर, जाणो लाग लादन सवार। आपणेन आतेती छावणी हलायेर छ करताणी भिला कारभारी घर घर फरताणी सेन निरोप दिनो का आज समनक छ, आपणेन सवार आतेती हालेर छ, असे प्रकारेर तयारी छ। दाये साने रे कर रे आराम। नंगारा परिया सेवक दिनो बम, अब जाणो आंगेरे गामा। ए नंगारा परिया सेवक दिनो बम, अब जाणो आंगे। दाये साने कर रे आराम। नंगारा परिया सेवक दिनो बम, ओरे डेरा चांदणी कन बेटो हो सेवादास महाराज, सेन बलायो आणि नंगारा पर बम दिनो का आपणेन आतेती जायेर छ सवार, ई छावणी छोडेर छ, गोदावरीरो काट आपणेन छोडताणी आंगेरे देशेन जायेर छ, आदि मायारो पुराव छ, असे प्रकारेती। ए उठे 4 वाजता किदे तयारी। दही दूध जामणेती कर लिदे न्यारी, लदणीरी किदे, दही दूध जामणेती कर लिदे न्यारी, लदणीरी तयारी। उठे 4 वाजता किदे तयारी। सेवादास महाराजेरे इशारेर ऊपर रेवाळो समाज, बड़े आवडीरो समाज, एके जीवाळारो समाज, बापू के प्रमाण उठे 4 वाजता किदे तयारी, दही दूध जामणेती कर लिदे न्यारी, लदेणीरी किदे तयारी, लदेणीरी किदे। अन जनारोज बंजारारो इशारो छ, मेरे सज्जनो, पोर्या तारा निकळो रे, लदे जारे छ तांड। असे प्रकारेती तयारी करच। चले जारे आंग लागो तलगाणो देश। देखतानी भायार रोवा ढस ढस, गौधने मायायो वन। देखतानी भाया काई रोवा ढस ढस, गौधने मायायो वन। आदि माया के प्रमाण अरण्या जंगलेरे माई, एक वृंदावनेरे माई चरे सरीकी गावडी सेवादास महाराजेरी, बंजारारी, जना शिवारेर माई आवगी, चारेरो पत्तो अंदाज तो फिसगो, ई सेवादास महाराजेन कळे लाग। मेरे सज्जनो, करतानी जागो, उठे 4 वाजता किदे तयारी। असे प्रकारेती दही दूध जामणेरी कर लिदे न्यारी, लदेणीर किदे तयारी। ओच प्रकारेती चले जारे अंग लागो तलगाणो देस, देखताणी भाया रोव ढस ढस, गौ धनेम आयो वनवास। गौधनेर माई वनवास आवगो, आदि माया फसानाकी, आदि शक्ती फसानाकी, असे प्रकारेती सेवादास महाराजेरे मनेर माई वेगवेगळो कोप तयार वेरोच। ए भुरी पटारे प भाया ढाळो छावणी, नंगारा प बम दिनो ताई वस आगी माई भर लेलो। नंगारा प बम दिनो ताई वस गुणी आगी माई भर मेलो। भुरी पटारे पर भाया ढाळो छावणी, भुरी पटार देखताणी छावणी ढाळ दिनो, नंगारा प बम दिनो साई वसगुणी, आकी माई भरमेलो पाणी, आकीर माई पाणी भरमेलो छ, गौधन भूको छ, वेगवेगळो त्रास वाटे लागो सेवादास महाराजेन, क मारो समाज, मारो समाज ए गौधने पर बचेवाळो, अब कवडा अवघड छ, काई करणो, आदिशक्ती, तू मन फसाई काई, करताणी, कनवळाती, जिवाळाती, बडे चिन्मय जोतेती ध्यान लगाताणी सेवादास महाराज जकोण आदिमायान प्रार्थना करच। भुरी पटारे प भाया ढाळो छावणी, नंगारा प बम दिनो ताई वस गुणी आकी माई भर मेलो। नंगारा प बम दिनो ताई वस गुणी आकी असे प्रकारेती, वेगवेगळे प्रकारेती सेवादास महाराजेरे आकीर माई पाणी छ, आदिमाया फसानाकी हनु वाटेन लग जावच। मेरे सज्जनो, ए चारी वडी डोळा फेरो छेनी खड झाडी, लवारान दूध छेनी रामरी गावडी, आदिमाया खोटी लाई कडी। लवारान दूध छेनी राम गावडी, आदिमाया खोटी लाई। चारी वडी डोळा फेरो, चारी वडी डोळा फेरो छेनी खड झाडी। लवारान दूध छेनी राम गावडी, आदि माया खोटी लाई घडी, आदि माया खोटी लाई घडी। अब कु करू आदिशक्ती करताणी सेवादास महाराज आदि मायान प्रार्थना करच, विनंती करच। गौ धनेती याडी कु खाऊ टाळो, चारी वडी खेतारी म दिकावच मळो यार दास कर आई। चारी वडी खेतारी म दिकावच मळो यार दास। गौ धनेती याडी कु खाऊ टाळो। आदिमाया, मारो जे पर जीवन उदर पोषण वच, उ काई विय। गौ धनेती याडी कु खाऊ टाळो, चारी वडी खेतारी म दिकावच मळो, अरदास करच आई वाळो, अरदास करोच आई वाळो, विनंती करोच, आदिमायान कनवळाती प्रार्थना करच, प्रार्थना। जेर जको पाले माई बणारे रसोई। ए भुकी छ गावडी दामणीर माई सेवादास हाकार मारी आई। भुकी छ गावडी दामणीर माई सेवादास हाकार मारी आई। जेर जको पाले माई बणाए रसोई। भुकी छ गावडी दामणीर माई, सेवादास हाकार मारी आई। ए मेरी मैया, तोन प्रार्थना छ, सारो दन आए हो समाज, लजणी लाताणी आए हो समाज, जेर जकोण थकगे छ, अब काई विय गावडीर हाल, गावडीन चारो छेनी, अब कु विय करताणी आदिमाया, अन प्रार्थना करच सेवादास महाराज, विनंती करच करताणी, जेर जको पाले माई बणारे रसोई। भुकी छ गावडी दामणीर माई सेवादास हाकार। भुकी छ गावडी दामणीर माई सेवा। ए याडी, आजो मारो विघ्न टाळ, मार गौधन मरच, मार बंजारा तडपडरे छ, असे प्रकारेती विनंती करच। आदि माया केरी भाया छोड धोळो धन। चराताणी लियाऊ छावणी रे कन आंग देखिया विया जकोना। चराताणी लाऊं तारे छावणी रे कन आंग देखिया विया। आदि माया केरी भाया, छोड धोळो धन, कसेन घबरारो छी, का अतरा चिंतनेम छी। चराताणी लियाऊ तार छावणी रे कन, तारे छावणी कन, चराताणी लावूचू, घबरायेर गरज छेनी। असे प्रकारेती आंग देखिया विय जकोण काई विय, जकोण देखिया सेवादास, घबरायेर गरज छेनी। आणि आप धन असे प्रकारेती आदिमाया सेवादास महाराजेन जकोण इशारो करच, इशारो। ए, 3755 दामणीती गवळ्या छोड दिने धनचर्या, ए शिवारेम जान। दामणीती गवळ्या छोड दिने धनचर्या। 3755 दामणीती गवळ्या छोड दिने धनचर्या, ए शिवारेम जान। के सेवादास महाराज, हाक मारो सखा भिकान को, अरे भा, काई घबरायेर छाब, आदिमायार मन इशारो छ, गौधन आपणो भूको मर जाय। छोडो, छोडो केते बरोबर, कडेलार गोपण, हातेरे माई बरची भालार लेताणी रेवाळ बंजारा, बडे तयारीरे साथ, जाताणी काळे गावडीर दामणीर एक एक गावडीर कानी छुटी गावडी। 3755 दामणीती गवळ्या छोड दिने धनचर्या, ए शिवारेम जान भुकी गावडी। गहू चणारी खेतारी छ, बडो अवघड प्रश्न छ। सेवादास महाराज चिंतन करच, समाज चिंतन करोच, का आपण एक अन्याय करिया तो काई वच को, सवार आपणे काई वच को, असे प्रकारे छ। ए गहू चणारी खराय खेतारी, रोतो रोतो घर चलो आव शेतकरी, चालो देखो पटेल। रोतो रोतो घर चलो आव। गहू चणारी खराय खेतारी, गहू चणारी खराय खेतारी, रोतो रोतो घर चलो आव शेतकरी, चालो देखो पटल्या पटवारी, चालो देखो समाज कतेरो छ को, नाम गाम तो काई छेई, पण एक उंदेर कुकडी छ, एक समाज छ, संघटित समाज छ, आणि उ जकोण मारे शिवारेर माई किंवा मारे खेतेर ऊपर अन्याय वेगो, गहू चणार खेतारी खतम वेगी, असे प्रकारेती विनंती करच। केरो पटल्या रे केस कर दिया, करे रिपोर्ट पण नाम केरो लिया, बुद्धि चाले देनी आदिमाया। करे रिपोर्ट पण नाम केरो लिया, बुद्धि। अब संरक्षण खातेन रिपोर्ट देन आरोपीरो नाम तरी मालम चावच। अब गम्मत तो अस, केरो पटल्या केस कर दिया, लकरे रिपोर्ट पण नाम केरो लिया। हो, लकरे रिपोर्ट पण नाम केरो लिया, बुद्धि चाले देनी आदिमाया। पूछेन जातू आईनी, न पूछेन गे तो मालम छेई। वात तो गमतेर माई छ। आप कत लखिया अन केरो नाम लेताणी अर्ज करिया। इसे तयारीर माई, वो गोंधळेर माई, वो ओतच छ। ओरे माई आदिमाया सेवादास महाराजेन केलाग। आदिमाया सेवादासेन केलाग, सेवादास, अब काई करीची केलागो? अब अतरा केती कोनी जम। अरे भाई, शिवार खराय अतराती जमच काई? तोन एर सारू चू क जत गौधन हत्या वच। अन जत गौधनेर हत्या वच करताणी गौधनेर हातेती उंदेरो अन्न खरायेर छ। असे प्रकारेती। ए वर पर मत थाम सेरेन जाया। सेवा भायान केरीच आदिमाया बासियारी सुडी। ए सेवा भायान केरी आदि वर पर मत थाम शहरेन जाया। सेवादास अब शहरेनच जायरो। सेवा भायान केरीच आदिमाया बासियारच सुडी खराया। अरे ये काई जेरे कन रिपोर्ट जावच वरच सुडी खरायरो। ए डेरा चांदणी रे नंगारार घोर। देखताणी तांडो धुज थर थर, राम केरो गोर एका जुटेरा। हा, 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 देखताणी तांडो भडा धुज थर थर, राम केरो गोर एक। असे प्रकारेती एकजुटेती आवडी मोठ तयारी करतानी जो कोण आंग जायन शहर हैदराबाद जाय सारू सेवादास महाराज आणि समाजेन सोबत लेतानी नायक कारभारी एनेन को का वातेती आपण छावणी वटावा, ये तेर शिवार तो साफ वेगो, आपणेन आंग जायेर छ आंग। भायान मायारो वर छावणी बोन गारारो घोर रे। भायान मायारो वर छावणी। आहा, भायान मायारो वर छावणी। भायान मायारो वर बा। ए निजामेरे सुडी पर छोड दिने घराचा ढोर छावणी बोन। भायान मायारो वर। निजामेरे सुडी पर छोड दिने घराचा ढोर। आदि माया शक्तीरो वर आणि समाज सोबतेरे माई डेरा चांदणी लेताणी हैदराबादेरे माई चलोगो सेवादास महाराज। निजामेरे सुडी पर छोड दिने घराचा ढोर, छावणी पर नंगारारो घोर, कडकड बारे खरारे सुडी, आनंदेती राम गावडी रे। भायान मायारो वर छावणी। खडखड बारी खराये सुडी, खडखड बारी खराये सुडी, आनंदेती राम गावडी। आसे प्रकारेती गावडी रामरी छ, चारो खराना को शिवारेरो। कारण गहू चणारी खरायो खेतारी, सुडी खरा लिदो कडबारी छावणी बोन। भाया मायारो वर। गहू चणारी खरायो खेतारी, सुडी खरा लिदो कडबारी, सारी सुडी कडबार खरा लिदे। शिवार उद्ध्वस्त वेगो, राजान वेगळो प्रश्न आय लागो। ए दाढी मुछे पागडीरो झोका, ओन भक्त केते हिंड लोका छावणी बोन। भायान मायारो वर छावणी। संरक्षण खातो वाट लगाय सरकार, जाताणी तपास करो, काई तयारी छ इंदेर। जना पोलीस तयारी देखे, के इंदेर एक संघटना छ, एक तुकडी छ, एक छावणी छ, ई से तयारी, जाताणी कच, आणि कच पच इंदेर खर शक्ती इंदेर लार काई छ। दाढी मुछे पागडीरो झोक, ओन भक्त कच ए लोक, ओन भक्त कच ओ एक लोक, ए लोक करताणी सेवादास महाराजेर रिपोर्ट सरकारे कन जारो छ। अंधश्रद्धा माईर लोक छ, एक आदिशक्ती उंदेन प्रश्न छ, आसे प्रकारे उंदेरो केणो छ। ओरे इशारे पर वो चालच। हानू जकोण संरक्षण खातेर पोलीस लोक जकोण राजान केरे। ए सरकारेरो हुकुम वेरो, सेवकेन बला लायेरो छावणी। भायान मायारो वर। सरकार लगे तयारी करनाको, सरकारेरो हुकुम वेरो, सेवकेन बला लायरो, बलान लाव, ओरे शिवाई जम कोनी, ओन ताबडतोब बलान लाव, हानू कच। अब जना पोलीस आई, छावणीरे ऊपर तयारी किदे आणि सेवादास महाराजेन बलावच। जना सेवादास महाराजेन पोलीस काई केरीच? ए केरे पोलीस सेवा वेजो तयार, बलायो हमारो सरकार। भायान मायारो वर। केरे पोलीस सेवा। सेवा वेजो तयार। बलायो निजाम सरकार। सोमा भंगी केसा जंगीन, मेल दिनो राजाती बोलेन छावा। भायान माया रोवर। सोमा भंगी केसा जंगीन मेल दिनो। आणि तम जातानी राजाती बोलन आव, म जायवाळो छेई, केरी मुंड्यांग सिर झुकायवाळो छेई, असे प्रकारेती केतानी सेवादास महाराज वाट लगावच। निजामेरो देखेर बाब, कोई वेतानी दिने जवाब। भायान माया रोवर। निजामेरो देखेर बाब, दोई वेतानी दिने जवाब, जवाब दिने आणि के, ए खेत कडवा घास चराने, किसे हुकुम लिए दीवानेरे। भायान माया रोवर। हा, खेत कडबा घास चराने, किसे हुकुम लिए दीवाने, हनु सरकार पूछे लागो। ओ टाइमे सोमा भंगी आणि केसा जंगी कच, सेवक साधु गुरु हमारा, उसका है हमें सहारा। छावनी। भायान माया रोवर। अब हमेन सेवादास महाराजेरो सहारो छ, हमार आदिशक्ती ओन प्रसन्न छ, ओरे भरोसे प हमारो समाज रछ। ऊ कजे दिशाती हम चालाचा। ओरे ऊपर राजा विचार कर लीधो, अब एन फसायरो कु, एन गोळेती मरजन जेर कसेन लगायरो करन। बासियारे पेटेर माई घोर छ, 9 मण मटाई मजेर छ रे। बासियारे पेटेर माई घोर छ। हा, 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 बासियारे पेटेर माई घोर छ। बासियारे पेटेर माई घोर छ। बासियार पेटेर माई घोर छ, 9 मण मटाईम जेर छ। बासियार हनु वाटे लागो का आपण तयारी ई करेरो। हा, बासियारे पेटेर माई घोर छ, बासियार पेटेर माई घोर छ, 9 मण मटाईर माई जेर छ। आपण 9 मणेर मटाई तयार कीदो बासिया आणि छावणी पर वाट लगा देरो। घर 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 जर वेट नाके तो ए खालेन सोजावच। असे प्रकारेती हाक मारो पोलीस सिपाही, तांडे माई दिया वो मटाई, डाव कपटीन पको कुतर। बासियारे पेटेर माई घोर छ रे। हाक मारो पोलीस सिपाही, तांडेम दिया वो मटाई, इंदेन मटाई खरा नाके मर जावच। सहज इंदेर इस्टेट मळ जावच, इंदेरो धन मळ जावच, सेवात आपणेन मळ जावच। असो डाव, डाव कपटी पको कुचर छ। असे प्रकारेती सेवा साधु निरोपती आओ। घर घर वेटतानी आओ। देका देवी कतरी की उदार छ। बासियारे पेटेर माई घोर छ। सेवा साधु निरोप दियाओ, घर घर वेटतानी आओ, घर घर जाओ, वेटन आओ। देका देवी कतरीक हुशार छ। एर देवीर माई काई शक्ती छ, ई आपण देका, ए ओळखच काई, ई देका। ए 360 घरेरी छावणी, खाली जो तांडो फळतानी, बासियारो तमे पर प्यार छ। बासियारे। घरेर छावणी। खाली जो तांडो भळताणी, तांडो भळन खावजो, घर घर एक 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 ओलडी वेटन देनाको, बासियारो तमे पर प्यार छ। आसे प्रकारेती पोलीस संरक्षण खातेवाळ से लोक के, पोलीस शिपाई के लग जावच। सेवा ओळखो वात झटपट। बासियारे पेटेरो कपट। हाक मारू आदि माया हाजर। बासियारे पेटेर माई। सेवा ओळखो वात झटपट, बासियारे पेटेम कपट। हाक मारो आदि माया हजर छ। जत म आदि मायान हाक मारियू, ओ तम रू करन कीच, आऊ करन कीच, मार वैखरी वाचा पर शुद्ध रू करन कीच, करन ए भाया हाक मारो हजर वेगी। बासियारे निरोपेन देगी। सेवा तोन कसेरी। बासियारे पेटेर माई। ए भाया हाक मारो हाजर वेगी। बासियारे रिपोर्टेन देगी। ए सेवादास, एर कतरा कपटीपणो छ, ई कतरा कुचर छ, एर म देकेर शक्ती मारे माई छ, आदि शक्ती जना मन कच। तो तोन म जना तार पुटे लार छूं, तार पाटी राखा छूं, सेवादास। आदि माया शक्ती सेवादासेन कच, काई घबरायेर गरज छेनी, हा, तोन काई फिकीर छेनी, सेवा तोन कसेरी। बासियारे पेटेर माया। कसेर फिकीर छ, तयारी ऊ कर। काई कच ओर इच्छा पूर्ण वेजाय द। ए सारी तांडेन खराब जाऊं। जेरेर अमृत बनाऊं। राम केरो कसेर थोडे। बासियारे पेटेर माई, आहा। आदि शक्ती केलाग, सारी तांडो खराम बचाऊं, जेरेर अमृत बनाऊं, राम केरो कसेर तोन डर छ, सारी तांडेन खराब जाऊं, जेरेर अमृत बनाऊं, राम केरो कसेर तोन डर। बोलो, बोलो कसेर फिकर। असे प्रकारेती आदि माया शक्ती सेवादास महाराजेन केलाग, पेढा करतानी नित्तम खालो, पण तयारी आंगेर कर, गराशान ला, धुणीर माई, धुणी माईरो अंगारा ल, पेढार माई नाक द, घर घर वेट नाक, तार एकी बंजारा बाधा कोनी व, आणि तोन खर शक्ती आपणे कन तो छच, पण आंगेवाळेन कळायेर छ, आंगेवाळेन वतायेर छ। जेरेरी मडाई जिरायवाळा, आदि मायान भोग लगायवाळा। जेरेरी मडाई जिरायवाळा, आदि मायान भोग लगायवाळा। आहा, हा, जेर मडाई जिरायवाळा, आदि मायान भोग लगायवाळा। जेरेरी मडाई जिराय जेरेर मटाई जिरायवाळा, आदि मायान भोग लगायवाळा, निजामेरे आंकी माई पाणी। जीवतेच जेरेन खातानी, छावणी पण अंगारा घोरायवाळा। जेरेरी मटाई जिरायवाळा। वारेर दन प्रभाती कळी। घर घर एक एक ओल्डी पेडा दे मेले, जो कोण पेडा खालदे सोगे मरगे सरकार। हैदराबादेरो सरकार खुश र, पण लारेर दन छावणी पर नंगारा वाजो, जना काई वात वेगी। ए निजामेरे आंकी माई पाणी, जीवतेच जेरेन खातानी, छावणी पर नंगारा घोरायवाळा। जेरेरी मटाई जिरायवाळा। अब काई सदरेनी, नंगारा वाजगो, सरकार हाक मारो, अरे तम दिने जो कोण पेडा प्रसाद खायरे बाद तो ये सो जाणो, काई कोनी हो। सेवादास महाराज आदिमाया के प्रमाण भोग लगायो, आदिशक्तीन प्रार्थना कीदो, गरास्यान पाच कोळ खरा देतानी सारी छावणीन खरायो, केनी बाधा हो कोनी। छावणी पर छेनी गडबड, निजामेरी छाती धड धड, धीरे धीरे ती खबरेन लेवाळा। जेरेरी मटाई जिरायवाळा। छावणी प छेनी गडबड, निजामेरी छाती धडधड। लारेर दन वाटे लागो क मावडा मोठो कपट करेर बाद एक जहर जिरायेर ताकत ए समाजेर माई छ। अब सवार काई वचो को, कवडी मोठ तफावत वचो को, ई ओन धडकी पैदा वेगी। जू छेळीन पाणी माई छरी दिकाव जू सरकारेन कळजो पाणी छोडे लागो। हा, धीरे धीरे ती खबरेन लेवाळा। जेरेरी मटाई जिरायवाळा। ए भाया कीदो मायारी विनंती, जेर जिरायवाळी तू शक्ती, शिव शक्तीरो टिळा लगायवाळा। जेरेरी मटाई जिरायवाळा। भाया कीदो मायान विनंती, आदि मायान प्रार्थना कीदो, मेरी मैया, क कवडी मोठ तयारी तार, मार छावणीरे ऊपर, मारे बंजारान, मार बाल गोपालेन एकीन भी जरासेक तकलीफ कोनी हुई, आवडी शक्ती प्रार्थना करच, विनंती करच आदि मायान। भाया कीदो मायान विनंती, जेर जिरायवाळी तू शक्ती, शिव शक्तीरो टिळा लगायवाळा। जेरेरी मटाई जिरायवाळा। हाक मारो समाजेन, प्रार्थना करो, आपणे सोबतेर माई आदिशक्ती जीवत छ, जेन आपण जगदंबा काचा, साती देवी काचा, आपणे सोबतेर माई छ। ई सेवादास महाराज ठाम ठोक नायक कारभारी साधू पुढारी गामेर छावणी परेर से मंडळीन केरो छ, शिवशक्तीरो टिळा आपणे सोबत छ। ए याडी तारे भरोसे प गाडी, अन देख बासियारी नाडी, बासियार सारी डोळा फेरायवाळा। जेरेरी मटाई जिरायवाळा। याडी तारे भरोसे पर गाडी, आन देख बासियार नाडी, बासियार दोई डोळा फेरायवाळा। तोन प्रार्थना, बंजारा समाज आज सेवादास महाराजेन आदि शक्तीन मानच। ओ विचारेर ऊपर। ए 52 भेरू 64 जोगणी, तिन्ही हुकुम आप सगुणी, आराम केरो मत तू लगाय वेळा। जेरेरी मटाई जिरायवाळा। आदि मायान प्रार्थना कीदो, 52 भेरू 64 जोगणी, दिनी हुकुम आप सगुणी, राम केरो मत लगा वेळा। ए मेरी मैया, वेळा मत लगा, अब तयारी ऊ कर, क तू आताणी हजर व। हाक मारच सेवादास महाराज, मायान प्रार्थना करच, तार महिमा घणी मोठ छ। हाक मार सगुणा माया, वेळा खोटी दिसच सेवा भाया। असे प्रकारेती सेवादास महाराजेन वेळ खोट दिकायला करताणी प्रार्थना करत। हैदराबादे मा छो केर, घरे घरे मा वेरे बीमार, संडास उलटीरो छ जोर। हो, हो। आदि माया चलाई दो ईश्वर, वेळा खोटी आली आयो सेवा। हाक मारा सगुणा माया, वेळा खोटी आयो आए। हैदराबादेम गडबड वेगी। हैदराबादेर माई आदि माया शक्तीन सेवादास महाराज केना को 52 भेरू 64 जोगणी ताबडतोब छोड। आदि मायारे के प्रमाण सेवादास महाराज के प्रमाण 52 भेरू 64 जोगणी हैदराबादेर माई फेलगीच। हैदराबादेम मचाई केर, घरे घरे मा वेरे बीमार, संडास उलटीरो छ जोर। आदि माया चलाई दो ईश्वर, वेळा खोटी। हाक मार सगुणा माया। असे प्रकारेती सारी हैदराबादेर माई केर सुरू वेगो। ए गली गली मा रोवा पीटी, काई कळेनी वेळा खोटी। सरकारेन देरेच चिठी। हो, हो। जान हुबी पंच कमेटी, वेळा खोटी। हाक मारू सगुणा माया। गली गली मा रोवा पीटी, काई कळेनी वेळा खोटी, सरकारेन देरेच चिठी, जान हुबी पंच कमेटी। पंच कमेटी हुबरेगी, विनंती करे लाग सरकारेन, सरकार, आजेरो कोप काई छ, आजेर वात काई छ, वेगळो दिखाव छ। 9332। पडी वेरी शहरे मा लास। राजा केरो सेवच खलास। अब सरकारेन गामे माईर, हैदराबादे माईर लोक विनंती करे लाग। 9332, पडी वेरी शहरे मा लास, राजा केरो अब सेवच खलास। आपण आगाऊ किदे, आगाऊ एक सद्भक्तेरो छळ लिदे। अब अवघड छ। चंदू लालेन बलाय ओरे वास, ओरे सारू। चंदू लालेन बलाय ओरे वास, वेळा खोटी। हाक मार सगुणा माया। ए राजा केरो चंदू लालेन, बोलन आणो सेवा लालेन। ए ताणी आणो आपणे हालेन। हो, हो, हो। मेरे सज्जनो, मारवाडीरो छोरा चंदूलाल सरकारे सामू दिवानजी रवन को क भा, समाज हिंदूरो छ, तू जो गडबड मत कर। हा, तो आसे प्रकारेती वो केन लग जावच। राजा केरो चंदुलालेना। राजा केरो चंदुलालेना। बोलन आणो सेवालालेना। बोलन आणो सेवालालेना। केताणी आणो रे आपणे हालेना। केताणी आणो आपणे हालेना। आओ, केताणी आणो आपणे हालेना। हमारे हैदराबादेर माई तो तार जकोण अपमान किदे हम, तोन एक छेडे करताणी अवघड हो, करताणी हम तोन विनंती कराचा अनुदान क। सेवादास महाराजेन ओर आदिशक्ती आदिमाया ओर कुटेलार क जकोण आपणे कळगी वात। आसे प्रकारेती चंदूलालेन सरकार केताणी वाट लगावच। बचा बचा बाल गोपालेन बाया भजल रे सेवा। हाक मारस जुना माया वेळा। आसे प्रकारेती चंदूलालेन वाट लगाताणी अब सेवादास महाराज जकोण वेगवेगळे प्रकारेती जकोण विनंती करच आणि चंदूलाल जाताणी सेवादास महाराजेन प्रार्थना करच। सोबते महादेवी रो ठाणो, शेरे माई सेवक पालताणो। सोबते मा माया रो ठाणो। चंदूलाल गो हैदराबादेर माई सेवादास महाराजेन विनंती करच। ए हजारेती पडरी लास, चंदूलाल उभो तारे वास। सोबते महादेवी रो ठाणो। हजारेती पडली लास, चंदूलाल हुबो ओरे वास। सेवादास महाराजे कन आताणी नमस्कार किदो, विनंती किदो, बापू, रात हमारो सरकार तोती छेडो, तार गम्मत देखो, तार परिचित देखो, पण आज हमार हार छ। सेवा भाया तू दीन दयाळू, चंदू केरो चरण मालोलो। सोबते मा माया रो ठाणो। सेवा भाया तू दीन दयाळू, चंदूलाल कच, सेवा भाया तू दीन दयाळू। हा, चंदू केरो चरणेम लोळू, तार चरणेम लोळू तू। ए बचा बचा रे सेवक साधू, आदि माया मारी आस जादू। सोबते मा भाया रो ठाणो। चंदूलाल सेवादास महाराजेन केन लग जावच। हमारो राजा चूक कबूल करेन तयार छ। हमार राजा सामू चूक वेगी, ऊ मानन लेन तयार छ, मन वाट लगाय छ। ए राजा केरो मारी वेगी चूक, आगाऊ छळो हाक नाक। सोबते महादेवी रो ठाणो। राजा केरो मार वेगी चूक, आगाऊ छळो हाक नाक, आगाऊ वेगो अवघड छ। ए काळे मातेरे हम चुक गे भाया, येरो कोपा किदी आदि माया। सोबते महादेवी रो ठाणो। सेवादास महाराजेन चंदूलाल प्रार्थना करच। काळे मातेर हम चुकगे भाया, एरो कोप किदी आदि माया, आदि माया कोप किदीच। ए करू प्रार्थना बचा मुरारी, श्री रामेरी पडिय तुकारी। सोबते महादेवी रो ठाणो। प्रकारेती प्रार्थना करतानी, करू प्रार्थना बचा मुरारी चंदूलाल, वेगवेगळे प्रकारेती भगवानेन प्रार्थना करत सेवादास महाराजेन। आणि अब हमार चूक वेगी, हम माफी मांगाचा, कारण विनंती करतानी सेवादास महाराजेन प्रार्थना करोच, हमेन माफी दे द माफी। असे प्रकारेती अब आंगेर तयारी जकोण सेवादास महाराज काई करत करतानी मेरे सज्जनो, सेवादास महाराज माफी दे सारू आपण जेन आपण जरी मरी एक पूजा।